राम रे राम राजा राम। ए बोल भाई बोल। राम रे राम राजा राम। ए राम रे राम राजा राम। वाल पिलू। ए राम रे राम राजा राम। आओ, काई मीठो प्रभु तारो नाम। वाह भाई वाह, भाई वाह। यावडे दिल रे ते मामा। ए बोल भाई। बोला राम रे राम राजा। राम रे राम राजा राम। अनुकूळ बोली दो नामे नाथ। साधु संत चले गे वरनाथ। भाई बोल। बोला राम रे राम राजा। राम रे। काई क्यो? काय? रंगा? हाव। जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम कृष्ण हरी। एन हाव। गळेर माई वीणा, वीणा। हातेर माई टाळन मृदंगे पर शोर लगान कर। हाव। लावूनी मृदंग करावे नामाचा घोष। वा, वा। अतरा थाटेती नाम लेणो। लेणो, लेणो। ये नामेती। हाव। साधु संत मंत। वा। ऋषी मुनी तम हाम। हाव। येज नामेती तरन जावाळ छा। येज नामेती तरेवाळ छा। ये नामेती पाणीर माई भाटा तरगे। हाव, हाव। येज नामेती। हाव। साधु संतेरो उदार। जेर सारू क्यो मा। हाव। बोला राम रे राम राजा राम। राम रे राम राजा राम। ए नाम लिदी। ए बोल भाई बोल। पूजे ना बाई। आहा। बोला राम रे राम राजा राम। बोला राम रे राम राजा राम। देख, येन संत केगे? काय के? नाव घेता राहू नका, पुढे जामीन आहे। नाम लो, नाम तारक छ। तारक छ। ये नामेती साधु तरगो, संत तरगो, पाणी भाटा तरगे। हाव। जे भी काही कार्य छ। वा, वा। ये नामेती उद्धार हेवाळोच करताणी। वा। नाम लो केगे साधु संत। काय के? नामेती उद्धार छ, नामेती काळ कटच। कटच, कटच। तीन तालेर माई वाल्मिक ऋषी। हाव। बरोबर। दी अक्षर वेटो। दीज, दीज अक्षर। दीज अक्षर छ। हाव। जको तमने न ले सारू सोपा करगो। वा, वा, वा। करताणी तमने न सोपा किदो। हाव। ईज नाम लो, ईज नाम। करताणी येज नामेती। हाव। साधु संतेर पुकार छ, येज नामेती आपणो उद्धार छ। वा, वा। ई नाम कसो छ? कसो छ? आपणे जर एकांदी ना रंगा, हाव। आपणे दिलेप जर काळ आरो हिये। हाव। अन रामकृष्ण जर के दिने, तो काळ होटो जावाळो, होटो। जेर सारू, हाव। नामेर गरज, नामेर। हा, ई भजन सांभळा सोनेराव थारू जाधव। ओ भाऊसावंती 51 रुपयार पारितोषिक आवाच। नामास पायी। हाव। साधन सोपास। नामस कीर्तन साधन पै सोपे। सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे। न लागे साये जाय वनंतरा, सुखी येतो घरी नारायण। नारायणा। वा रे वा। रंगा? हाव। ई नाम असो छ। असो। ये नामेती साधु संत पुराव केगे, ये कलियुगेम केलागो भजन कोनी हो। कोनी हो। तबला वजावाळो मळ कोनी। कोनी मळ। टाळ वजावाळो मळ कोनी। हाव। फक्त हातेर टाळीन मुकेरो नाम लो नाम। अरे लो। रूप पात आलो छेनी। रूप पात आलो छेनी। सुख झाले हो जानी। रूप पात आलो छेनी सुख। देवा विठ्ठल बरे वा, देवा माधव बरे वा। ओहो। काई केगो? हाव। आपण कचा? काई? सगुणा माया। हाव। काई कचा? सगुणा माया। पण कसो संसार छ आपणो? कसो? आणि मराठी माई काई कच? हाव। रूप पात आलो छेनी सुख झाले हो साधेनी। आब रंगा, हाव। ये जर डोळाती दिटे। दिटे तो। हमारो सावर माळेवाळो नाना देव दकाणो। दकाणो। ये बेटी जको ये पब्लिक। से पुरी। संत दकाणो। वा। ये जे मांडवार माई मनपेम लोक छ। हाव। वो संतेर नाई ये डोळाती जर दिटे। वा रे वा। तो संत आपणे आत्मान वाटलो, आत्मान। वाटे। आणि दुसऱ्या चरणेम काई केव? काई को? बहुत सुकृताची जोडी। बहुत सुकृताची जोडी। बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी तो। देव बरे वा, देव बरे वा। काई केगो? हाव। बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल। अभी जोड छ। जोड छ। अब तम केरे, कसे? विठ्ठल महाराज कुं आयो? कुं आयो? विठ्ठल महाराजेन पेलो चान्स हाक मार दिने, मान्य। हा। धन्यवाद। वा। जेन आपण रामराव महाराज सावर माळ केरे छा रंगा। हाव। 15 ते 16 वरस दन हेगो, प्रेम तुटोच कोनती। कोनी तुटो। जागर दुसरे भजन्यारो छेनी। छेनी। 1:30 वाजता, हा, वाया करतानी फोन लगायो नाना। वा, वा। अरे पिलू। हो। कत छी? मको नाना वायार जाग छु। वा। जेन जनाबाईरो केलागो मायेर घर छ, जेर जन्मस्थान भूमी छ। हा वा। ऊ केलागो म 15 वरस तार सोबत फररो छु। पण दिटो कोनी। म दिटो कोनी। दिटो कोनी। हा। पण आज केलागो तू मार सोबतेम चाल। वा। आणि मन जनाबाईरोई घर दखाळ। हा वा। आणि धारासूर नगर निवासी लोक केलागो कार्यक्रम करन लान। हा। तोन छोडू छु, तू मार। हा। सोबतेम चाल, सोबतेम। ये हानू जोड छ काई? हा। कोनी। कोनी, कोनी। येन 15 वरस हेगे। हा। बरोबर? बरोबर। पण जोड कशेर रेणू रंगा? कशेर? ये दोई डोळार जोड। जोड छ। दोई डोळार जोड। दोई नाकेर जोड। वा। दोई कानेर जोड। हाव ने। आणि दोई टांगेर। दोई टांगेर बी छ। ये दोई टांगे माईती विठ्ठल महाराज एक टांग जर न रिये, तो वतच तो ये जागे हुबरताय नी। कोनी हुबरतो। घरेतीच केई चाय नाना जो तू। जो नाना। मावनी मन भजनेन हुबरताय नी। मार एक टांग हेगी जगर गीच नाना केतो। डोळा जर एक न जर रे। तो एकडी देखू करतो। एकडी देखू करतो। वा रे वा। आणि एक जर कान दगर गो तो एकडी सांभळतो, एकडी देखतो। रूप पाता केरे छ क सगुणा माई केरे छ क रामकृष्ण हरी केरे छ। वा रे वा। ये आपल्याला सांभळेन मळेवाळो कोनी। तिसऱ्या चरणेम केगो रंगा। हा वा। सर्व सुखाचे या घरे। बाप रुक्मा देवी वारो। वा। हा। सर्व सुखाचे या घर अन बाप रुक्मा देवीवर। के काई? कोनी। एकेन के काई? कोनी, कोनी। जे मंडळ बेटी छ हमार माता माऊली सारू आज आज। सेन क्यों? ये हमार जाधव परिवारेर ऊपर दुःखेरो जे डुंगर कोसळगो। हाव। येन दुःख सहन करेर शक्ती द। हाव। ये आत्मा ऊपर छ का हमारो वाटेन छ। वा रे वा। ये अब येरो भावार्थ हमारो नाना करेवाळो जोन मला मेले छ। करेवाळो। ये आछे तराती करेवाळो। हाव। सुख शांती सारू। वा वा। भजनेरो कार्य, भजनेरो। येर सारू नारायण। हाव। ये आज जे कार्य छ, हाव। भगवानेरो नाम मिठो नाम। मिठो। लेलो लेलो रे रामेरो नाम, नामे पर काई छे। वा वा। का केर छ आपणे? हा वा। नामेप कोई छेनी। छेनी। देखो, हा। ई जन्म छ। छ। ये जन्मेन आयेर बी। हा ने। मनक्यान केतु आय। आय। पण जायेर वणा कच काई? केनी, केनी। का केनी? कत चल जा। आपणेन केतु आयनी, केतु जे। रंगा। हा। नाम कसो छ? कसो? आणि ये जन्मेरो हित कसो? हाव ने। ये जन्मे नामेरच गरज लागस। नामेरोच गरज छ। आपणेन गरज फक्त संसारेर, पिसार, धन, संपत्ती। ऊ चाय आपणे। ऊ चावस। हाव। पण तुकोबा माऊली कच? काय को? वर गरज छेनी। छेनी, छेनी। फक्त हाव। नामेर गरज, नामेर। साधू चावच रे, साधू चावच। ए वा भाई वा, भाई वा। तुका सरीको रे साधू चावच। वा वा। साधुरो जीवाळो घणो मोठो। ए साधू चावच रे, साधू चावच। वा वा। साधुरो जीवाळो घणो। रंगा, हाव। काई भजन कियो? साधू चावच। साधू चावच रे, साधू चावच। हाव। तुका सरीको साधू चावच। वा, वा। साधुरो जीवाळो घणो मोटो। ओन परमाण। हाव। साधू जाये शिवारी। वा। आणि दोन्ही बाजू उदारुनी। एकी वाटेन जर, सीमेर वाटेन जर संत साधू आयो तो। तो दोई बाजूर उदार होच कच। उदार होच। हाव। वो अंगी गुण। हाव। तुकोबा माऊलीम छ रे, तुकोबा माऊलीम। का केई? हाव। तुकोबा माऊली भंडारा माळे पर गावडी चरायन ग्यो। चराय, चराय। चराय ना? हाव। ग्यो। हो। आणि जिजाबाई लार रेजा। बाटी। वन बाटी देन जाव। हाव। पछी कुणसे डुंगरेन गावडी चरायन गेच? कत जको अंदाज कोनी रो रो। अंदाज रे काई? कोनी रे। जना तीन वाटे रे रंगा। हाव। आणि वो तीन वाटे जातानी जिजाबाई जको पाड धूडन कानेन लगाव। कान लगाव, कान वाटेन जान। हाव। पाडतानी कानेन लगाव। जना कहू। जे वाटेन तुकोबा माऊली जमालो छ। वो आवडी वाजव धूड। वो वाटेर धूड विठ्ठल बोला, विठ्ठल। तारी पगेरी धूडे विठ्ठल बोला। वा भाई वा, भाई वा। तारी पगेरी धूडे विठ्ठल बोला। वा जोडी। सांभळो फरमान रंगा। हाव। तार पगेर धूड विठ्ठल बोला। जे धूड वटान देखे बाई जिज्या। हाव। ऊ धूड विठ्ठल बोला। हाव ने। आणि ऊ धूड बोली। वा, वा। वो वाटेन जिजाबाई जाव, जिजाबाई। ओ वाटेन बाई जिजा चाल। ओ वाटेन बाई जिजा चाल। हानो, हानो। सांभळो। हा। कतरा पतिव्रता छ। कतरा। संत ओळखावा। हा। मरणात। शाबास। पतिव्रता ओळखावा। हा। शरणात। हा ना। आणि वीर ओळखावा रणात। हा। बरोबर? बरोबर छ। ही वात कसे सारू परमाण? कसे ना? वो वाटेन जे विठ्ठल बोलच, वो वाटेन जाव। हाव। आणि वो वाटेन जर ग्यो, तो। जना तुकारामेर हाव। आणि जिजाबाईर गाठ वे जाव, गाठ। जो हमार हाव। तुकोबा माऊलीर जिजाबाई। आणि गजेबाई, हा। गजूबाई थावरा जाधव। वा। वन देवादल्या हेगी। हेगे। वो आज याडी आपणेर घरदार छोड देताणी आपणेन खरायवाळ। चलेगे। आपणेन परायवाळ, आपणेन नानक्याती मोटो करेवाळ। हाव। आपणो कोडी कोडी संसार जोडेवाळ। आपणेन छोड देन चलेगी, छोड दे। चलेगी। आज याडी घरेम छ काई? छेनी। सुख छ काई? छेनी। दुःख। हाव, दुःख छ। दुःख छ कोनी? दुःख छ। अब मनक्यान किंमत कळेनी, एखादी वात कळेनी। ये जागे भजना मत रे दा। हा। भजनार किंमत कळस। कळस। आपणे घरेम याडी मत रे दे। हा, आपणे याडीर किंमत कळस। याडीर किंमत कळस। कळस, कळस। बाप मत रे दे। बापेर किंमत कळस। रंगा। हा। आज छो बेटार याडी। वा। तीन बेटा, हा। पाच बेटा आणि दी बेटी। हा। आवडा याडी हरो भरो बाग लगान। लगान। बागेम छेनी, बागेम। काई माथा लगाई ए बाग बगीचा। ए पाच बेटा याडी उदरे ना। कत चलेगी सेना छोडना। भाई बोल। काई याडी लगाई ए बगीचा फुलेरो आई। वा भिगरी। ए बाबा लगाई ए बगीचा फूल। रंगा। हा। फुलात फुल जाईचे अन जगात प्रेम आईचे। याडी बाप डगर गे। हा। वर नंतर आपल्यान प्रेम मळच। मळच, मळच। काकीरो मळच, वती वयवर्ध हिरो मळच। हा। पण याडीर माया मळेनी, मळेनी। मळेवाळ। पाच बेटा याडी पांडवे समानात। पाची बेटारी किरती मानात। काई माथा लगाई ए बगीचा फुलेरो आई। लगाई ए बगीचा फूल। रंगा। वा। सोनं मळ जाय। मळच। चांदी मळ जाय। हाव। घर मळ जाय। मळ, मळ। बंगला मळ जाय। हाव, हाव। याडी मळेन काम। दिये बेटीरी याडी सुंदर जोडात। याडी छेनी करत आणि करे या घरात। काई याडी चलाई ए बगीचा फुलेरो आई। लगाई ए बगीचा फूल। आज हाव। धन्यवाद केन केलो? केन? जसो भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, पाच पांडव। हाव, हाव। ओ पांडवेन छोड देन जस कुंती याडी चलेगी। चलेगी ती। हाव। कुंती याडी डगरगी। हाव। जो हमार दादी डगरगी। परिवार छोड देन चलेगी, छोड देन। चलेगी। तारे अंगणे मा बेटे पमाणात। भाई भाई। रंगा। प्रेमेर भजन देख समाळात। बोल, बोल, बोल। याडी लगाई ए बगीचा फुलेरो आई। वा रंगनाथ। लगाई ए। काशी जारे, पंढरपूर जारे, आळंदी जारे, माहूर जारे। हा। याडीन बाप लाभ जा? लाभेनी। तीर्थेन जान देखो। लाभेनी। फक्त पगे धोयेन पाणी छन देखेन भाटा छ। हाव। देव छेनी, धर्म छेनी। काई छे? खरे जे देवता छ। हाव। आपलं याडीन बाप, याडीन। आणि आज हमार तरुण मंडळी सारू केरो छु। हाव। तरुण मंडळ हसो मत। हाव ने। जेन याडीन बाप छ। हाव। जते ताणी तमारो शान छ। शान छ। वा, वा। जते ताणी तुमने एक आधार छ। हाव। ओंदुर सेवा करो। करो। काशी मत जाओ, पवरा मत जाओ, आळंदी मत जाओ, पंढरी मत जाओ। हाव। हरिद्वार जाताणी उपेग छेनी। वा, वा। दी दमडीर याडी रे दे रे। हाव। आपल्या घरे मुंडाग एक बेटी बाटी रे दे। रे दे, रे दे। अन वनी केदी, एकच केचा या। हाव। तोन पाणी दु काई? हानु केचा। या? पाणी तोन बाटी दु काई? तू बाटी खालदी काई? वा। आवडा जर प्रेम दिने। हाव, हाव। आपलं आठ पिढी स्थळी आपले संसारेन कमी पडेवाळो। पंढरपूर। हाव। याडी बापेर सेवा सारू। वा, वा। तिरुपती। मातो करा सारू। काही बरं का? अब जमाक मत पछतार मैं। हाव। देख नारायण। हाव। आवडा जे घडो। घडो, घडो। से काई झिरे माईती विश्व जे घडो। हाव। याडी बापे कने ती झडो, बापे कने ती। घडो। अरे, हाव। तमने फरक कू काई? के दा? आपण गंगाखेडेन जाय दे, शनिवारेर बाजारे। हाव। याडी वाट देखच। देखच। आणि स्वतःर बी बापडी वाट देखच, पण फरक छ राजा भाऊ। फरक छ, फरक छ। याडी वाट देखच मारो बेटा कना आय। हाव ने। आणि बापडी वाट देखच कना लाय। ये मार सारू खलताम काई लाय। काई लाय न कना लाय। चूक छ काई? छे, छे। जेर सारू याडी बापे। हाव। सेवा करलो तमने न डाग कती लागेवाळो। सबेम सेवा श्रेष्ठ जर हिये, हाव। तो आपणे बाप याडीर छ रे, बाप याडीर। लक्ष्मीर वात केनी, लक्ष्मी हानू छेनी रंगा। छे, छे। लक्ष्मी दोई जणाम वांदो लागो। हाव ने। तू काढो नी। हाव। मालकेरो अन बाईरो। वा, वा। कु लागो दशको कुचू। क, क। ब्रह्म, विष्णु हाव। आणि महेश। महेश, महेश। तिन्ही एकेच घरेम रहो। एकेच घरेम रहो। एकेच। एकेच घरेम। हाव। आणि एक बामण आयो। वा। बामण आयो जको के देख लीधो। दीटो। महादेव एकांतेम रे। हाव। वोन शाप दे दिनो। दे दिनो। तारो केलागो। हाव। मूर्तीर पूजा हेवाळ छेनी। हेवाळ छे। तार लिंगेर हिये। हिये। ब्रह्मदेवे सामू फरतो गयो। ओडी फरो। तारो तो केलागो मंदिर सुद्धा रेवाळो छे। कती जगेम रेवाळ छे। हानू केलागो का? कसे ना? दूरदृष्टीती देख लीधो तो। वा, वा, वा। अन जना वोर नामेती। हा। विष्णु भगवानेन बी लातेती मार दिनो जना लक्ष्मी केला। वा, वा। पतिराज। हाव। मारे देखत केलागो तोन ई बामण लातेती मार दिनो। हाव। म तार कन नांदेवाळे। म केलागो रेवाळ कोनी करन लक्ष्मी रिसान निकळगी। निकळगी। दगडगी कोनी? हाव, हाव। काई ठालो दिसच घर लक्ष्मी कोल्हापूर भरे। ठालो दिसच घर लक्ष्मी रंगा? काई ठालो दिसाव घर। अन लक्ष्मी कोल्हापूर। करताणीन, हा, उ रिसान निकळी। हा, हा। आणि लक्ष्मी, वा, मारे मुंडा केलागो तोन मार दिनो छ। हा। म तार कन रेवाळ कोनी करन लक्ष्मी रिसान कोल्हापुरेम जान बेठे। आजी होटो फरन केरी वोन। काई के? काई केरी रंगा? हा। अब याऊन याऊन रे तारे घर। बोल भाई बोल। अब याऊन याऊन रे तारे घर। संता मेले छा। हा, वा। नारायण। वा। नारायण आवजास। हा, आवजास। मार मुखेम शब्द वो पर बोल मेलो छु। तार भाई जरा छेनी वो जे। मार भाई छु। हा। रंगा। वा। आज एक नानाच भजने। हा। नाना केप काई? पोतन। धारासूर म्हणजे एक मार मायेर घर। हा ने। कशेरो? मायेर घर छ। बेटी जर मायेरेम आवगी तो कमी पडच काई? कमी पडेनी। ई मायेर घर छ, चमको मत। हा। वेळेरो बंधन छ। वा। मान साधू संता मेले छ। हा। आणि वरो आपण लाभ लेवाळा छा, ओंदूर सुरुवाती सारू, ओंदूर मोरते सारू एक 5 मिनिट बोलो। वा। ये जे शब्द छ, ये जे भजन छ, मार गुरुवर्य रामराव महाराजेरच छ। वा, वा। आणि वर जे शब्द छ, हा, ई जे अबेताणी बोलो, वर कृपा वा। मोपर छ, आणि वो कृपातीच बोलो, करताणी वेळेरो बंधन छ, आणि वेळेनुसार भजन आचे ही असो भरोसो मानताणी बंद करू। सेवालाल गोपाल कृष्ण भगवान।